अनाथ जी, अर रूपनाथ जी। राम राम हेमावती काकी। अरे राम राम, कियां है? ठीक हूँ मैं तो। अनाथ जी बता कठे? वाने नाथ जी ना को, वाने विधायक जी को, विधायक जी। हैं? विधायक जी? हाँ, जय गुरु गोरखनाथ। मैं तो डर गई। डरने की जरूरत कोनी अब। अब के है के रूपनाथ थोड़ा ही दिनां के मां विधायक लागण आलो है। और जयपुर असेंबली में जाके मैं क्यूं पाड़ दूं फिल्टर। अब बाकी बातां छोड़, तू आ बता तेरो सफर कियां रह्यो? अब मेरो सफर तो एकदम ठीक रह्यो नाथ जी, थे बताओ कियां रह्यो? बढ़िया। तेरी माँ और तेरो बाबो जोगिंदर नाथ तकड़ा है? हाँ ठीक है सारा, थे बताओ कियां हो? अब बस मामलो इयां है कि मैं आ गयो चुनाव के मैदान में। अब आपां के है के जयपुर विधायक लागण आला थोड़े दिनां के मां। हैं? विधायक लागोगा? ओ तीतरनाथ ही के विधायक लागोगा? अर थे ही आ बात को। अब मैं 4 दिन पीर के उठ गई, अब पूरी दुनिया ही बदल गई। ओ मामलो के है नाथ जी? अब पूछ ना रेमावती, मामलो बड़ो गंभीर है। गौतम गंभीर? अरे हेमावती, बात ये है कि भगवान आपां ने मौको दियो है, अब मौका पर चौको मारनो चाहिए। जद भगवान राजी बनी, मैं कहूँ सारी दुनिया देखनी चाहिए, जिंदगी 4 दिन की। 4 दिन? मैं तो रिचार्ज 28 दिन को करा लियो। अनाथ जी, थे बातां को नी, रांपा रोलियो दे तो पोलियो ना करो। अब मने सीधी सीधी बात बताओ, ओ विधायक रो के मामलो है? ना काकी, मामलो तो फिर गड़बड़ ही है। गड़बड़ कोनी है, आपणी जकी सीट ही नी रंग महल की। अब अठूं मोटा मोटा नेता लाग्या चुनाव लड़ने, चुनाव आयोग सोचो दंगो ना हो जाए, सीट ने रिजर्व कर दी। राजस्थान के बड़े नेता अमिताभ बच्चन शेखावत और ऋतिक रोशन गोदारा एक साथ चुनाव मैदान में आने के कारण रंगमहल में हो सकते हैं दंगे, इसलिए चुनाव आयोग ने ये एक बड़ा फैसला लिया है कि रंगमहल सीट को कर दिया है रिजर्व। रिजर्व कर दी जना के है कि चौधरी महावीर को पत्तो होगो कट। चौधरी महावीर मने केयो के ले भई रूपनाथ, आ रिजर्व कोटा की सीट है, तू लड़ चुनाव। अब चुनाव लड़ेगो रूपनाथ। मने भाषण भूषण की 3 दिन तैयारी कराई, मेरे विधायक चढ़ गयो। इन्नू चुनाव आयोग फैसलो लियो के भई इने रिजर्व ने कैंसिल करके पाछी सामान्य बना दो, महावीर चौधरी की टिकट फाइनल होगी। अब बनी नी बात। का महावीर सिंह चौधरी चुनाव कोन लड़े? आ गई रिजर्व, आ गई सामान्य सीट, पाड़ दूंगा फिल्टर। अब वो मने कहा कि तू ना लड़। अब मैं केयो तैं मने तैयार क्यां करिया चुनाव लड़ने खातर? मैं 3 दिन भाषण दियो, मेरा विधायक चढ़ गयो अंदर, मैं लड़ूंगा चुनाव चाहे की हो जाए। रूपनाथ आ गयो मैदान में चुनाव लड़े, अब आपां 3 की 13 करांगा। अरे बावलापणा ना करे। मैं कहूँ बस मारियो जाएगो। मैं चढ़ गयो, मेरे पर विधायक है, मेरे रोम रोम में बस गयो विधायक। यार लड़ेगो चुनाव। यार महावीर चौधरी के सामने खूंटो गाड़ दियो, यार लड़ेगो चुनाव। अनाथ जी, थे किसी पार्टी हूँ लड़ोगा चुनाव? मेरे कने कोई पार्टी तो है कोनी। टिकट मिले वो लड़े करे पार्टी हूँ, आपां निर्दलीय लड़ांगा, निर्दलीय। हैं नाथ जी, अब बिना टिकट लड़े वो निर्दलीय होवे? हाँ। तो आन तो बाकी बस में मेरी टिकट कोन लागी, मैं ही निर्दलीय हूँ। निर्दलीय तो कमाल ते तो मैं लड़न लाग रही हूँ, जन तन्ने लड़ने की क्या जरूरत है? रूपनाथ विधायक बन गयो, जना रेमावती तो आप ही विधायक बन गई है। तो आ ही बात मैं कहूँ थाने नाथ जी, जब चौधरी विधायक बन जाएगो तो थाने के लोड़ है? थे क्यां ई मामले में टांग फंसाओ? थे आपणे सारो मामलो बींगे गल में घाल दियो, आपणे बस की बात कोनी। आपां 15 दिन बठी लंगर खा ल्यांगा, फिर बाद में थे फेरी लगा लियो, झोली ले लियो। राम राम नाथ जी। अरे राम राम, राम राम, के हाल है चिमनी नाथ? अबे बाबा राम राम। ओ देख बाबू, आप आयो मिलण। अरे तू घबरा ना रेमावती। मेरे लारे कितनी पार्टियां समर्थन देण लाग रही है। जागण पार्टी मेरे सागे, बीण पार्टी मेरे सागे, बेटर पार्टी मेरे सागे। मन्ने कई पार्टियां को समर्थन मिल रहा। क्यों भाई नौजवान? काकी बिल्कुल सचकली बात है। मैं कहूँ काका रूपनाथ की आपकी कितनी पछाण है। मैं कहूँ रंग महल हूँ लेके गूगा मेड़ी तक पहुंचे, बच्चों बच्चों जाने। बिल्कुल सही बात है। नाथ समाज ने मसां की तो मौको मिल्यो है और मैं रूपनाथ के सागे हाँ, वोटां की लैन लगा द्यांगा। Thank you very much. अरे एकला ना समझ के एकला मेरे सागे, मेरे चुनाव को प्रचार करने वो मुरारी आवेगो। यूट्यूब पर आए करे नी मुरारी। अरे सागे मेरा प्रचार करने पर राजिया रबिया की जोड़ी मशहूर है नी। मैं क्यों रूपनाथ खातर पे वोट मांगता फिरेगा गली गली। अनाथ जी के बात करो रबिया राजी की, अब बांगी दोनों की आपकी राड़ हो रही है। अब ये थाने आप वोट मांग के देना। नहीं, नहीं, बांगी सेटिंग होगी, राजीनामा हो गया। ये भी हाथ ने ठप दे तू। अब मैं के तने ध्यान है, मंच संचालन करने कुण आवेगो मेरो? अब विनोद शामी को नाम सुनियो, परली काले को। अब वो आवेगो अठे। रूपनाथ ने कमलो ना समझ ली। मैं आपां में क्यूं चढ़ा देंगा चकरी। अ नाथ जी, थे ई मामले ने छोड़ो, आ चुनावां मां रांद हो जे, आपणे गल में ई ब्याधि घल जेगी, थे रहण दियो आपणे। अब मैं तू, ना, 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 रेमावती, मैं राड़ हूँ, कोई डरूं थोड़ी हूँ, कमाल का, मने तू कमजोर ना समझी। अब मेरी मांगी है बदमाश सागे भी उठ बैठ। मेरो प्रचार करना वो भी आवेगो। आपां चौधरी की बाटी मांजणी है, बस बात खत्म। थे मेरी बात मानो, आपणे समाज का तो 10-15 हजार वोट आवेगा, अब बाकी जिकी जनता का है वोट बे कुण देगो आपां ने? आ रहण दियो, आपां हार जांगा। थे थारा धर्म भाई के गल में घाल दियो। आ इत्तो खर्चो कठूं ल्यावांगा जिका बे कलाकार आवेगा जीमण खातर। आ मेरूं कोन बणे इत्तां की रोटी। आ मंत्री तो कठा बण जावां, पर आ काकी करे खराब। बणे बणायो काम खराब करे यार। अरे रेमावती, हौसले हूँ काम ले, हौसले हूँ। अरे खर्चे की तन्ने चिंता करने की कोई जरूरत कोनी है। खर्चो चुनाव लड़े बिना चंदो बहुत आवे भोली। अब मैं क्यूं लोग के मन्ने चंदे की लैन लगा देगा। अब दूसरी बात, तू कह के धर्म भाई ने लड़न दियो, बण धर्मेला वाली बात राखी कोनी। अब बण धर्मेला में धूड़ कर दी रेमावती, धर्मेलो पाड़ दियो बण। अब यार को चैलेंज हो गयो। पहली बण मने तैयारी करवा के नी, जको बण मौका के ऊपर लास्ट मोमेंट में मने धोखो दियो है के भई नहीं तू ना लड़, मैं लड़ूंगा। मैं भी बात को बदलो लेऊंगा, मैं बींगा सामने अड़गे चुनाव लड़ूंगा। आ तीतरनाथ है, आ तू बता मने, नया जमाना हूँ आपां चुनाव कियां लड़ां, के चीज चाहिए गो प्रचार प्रसार करना? एक पीसी चाहिए जिंगा मां 13 जनरेशन i9 processor, 32 GB DDR और TB SSD generation 4 की परफॉर्मेंस। फिर ल्यावांगा आपां 4K कैमरो, व्यू काटांगा थारा क्लोज वाइड शॉट। फिर आपां करांगा बिने लेटेस्ट वर्जन में एडिट। फिर आपां बिने करांगा टिका के शेयर व्हाट्सएप पर, ट्विटर पर, इंस्टाग्राम पर, आपां सारी जगह प्रमोशन ही प्रमोशन कर द्यांगा। कियां लाग्यो नाथ जी? हाँ, एक कमी रहेगी। अतः 4 GB graphic card तो बताया ही कोनी। Graphic card? Nath ji, थाने क्या था ग्राफिक कार्ड? मन्ने सोट है, पहली मैं GTA 5 खेलतो है। अब मजाक करी मैं, किसी के लागी। अब वाह तीतरनाथ, के स्कीम बताई है यार। अब तो जीते पड़्या। अला भई बात ये, चुनाव आ गया सिर पर, के पड़्यो घणी बातां में, खल्ला ले ल्यो हाथां में, हैं? अरे रेमावती, तू ओ सामान छोड़ के नी मां, अरे तू तेरे नाश्ता पानी की तैयारी कर। तीतरनाथ, तू आपणे वो तेरे इधर बतायो नी, 2 GB data और 3 GB वो फारेनहाइट बिने मैं क्यूं चक दे काम ने, सारे नाथ समाज ने कर ल्यो इकट्ठा। तड़के कोनी परसूं आपां निकालांगा बड़ी लंबी रैली। अब मैं क्या के वोट मांग के आऊं। अब ना, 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 जी कोनी लड़ना चुनाव आपणे। थे रहण द्यो, कोनी लड़ना नी। अरे कमाल करे, मगर मेरी कसम खाईड़ी है। लो काका, आ के मोटी बात है, कुआ पर कबूतरी, थारी गाल उतरी। इयां गाल उतरे तने बोल पेंसिल। पेंसिल। तेरो ब्याह कैंसिल। आंगी बातां में कोनी आणे चक्करां में, तू तेरो काम कर, मैं क्यूं, मैं वोट मांग मांग के लंबा काट दूंगा। तैयारी कर लियो ना तो सारी। मैं को फुल तैयारी है। हाँ, मैं दो तीन मंत्री के सामने चुनाव कुण लड़े? अब मंत्री के सामने मैं लड़ूं चुनाव, मेरे अलावा कौन लड़े यार? के समाचार है? विधायक जी, समाचार तो बहुत बढ़िया है। उग्र समाज वाला नी, वे तो आपणा सागा है, बांगो समर्थन पूरो आपणा सागा है। लेकिन वे लो समाज वाला नी, वे थोड़ी सी अड़चन कर सके। देख स्मार्टी, साम, दाम, दंड, भेद, उकसा के, डरा के, धमका के, कियां ही करके वोट आपणे कने आणा चाहिए। म्हारो प्रयास तो वही है कि गांव को एक एक वोट आपणे कने आणो चाहिए, लेकिन रंगमहल विधानसभा की सूचना कहण आ रही है कि चौधरी आगे है। सट्टा बाजार कहण आ रही है कि चौधरी आगे है। गांव में बच्चा हूं लेगे बूढ़ा तक सारा की जुबान पर चौधरी है। और मन्ने इयां लागे चौधरी जीतेगो। बात सुन ले स्मार्टी, जित्ता भी वोटर है, बे कियां ही करके वोट आपां ने डाले, आपां ने चाहे तूड़ी देणी पड़े, चाहे नीरो देणो पड़े, चाहे चाटा आलो बंटो देणो पड़े, बाने पीसा देणा पड़े, टोचन जोड़ के ल्याओ, जेवड़ो बांध के ल्याओ, लेकिन वोट आपणे कने आणा चाहिए। तो विधायक जी, वो रूपनाथ है नी, बींगी और चौधरी की लड़ाई होगी। और मैं सुण्यो है वो रूपनाथ निर्दलीय पर्चो भरे है। अगर वो रूपनाथ आपणे साथ मिल जाए तो 15-20 हजार वोट तो आपणा कने आ जाए, आपां कांटो काढ द्यांगा। अरे यार, रूपनाथ में किसा वोट है? पूरो नाथ समाज बां सागे जुड़ रह्यो है और 15-20 हजार वोट है बींके पीछे। हाँ, मैं समझ गयो। और बाकी काम मैं आप ही कर लूंगा। आहाहाहा, जय गुरु गोरखनाथ। आ चाल पड़ी, मैं कहूँ गोरखनाथ की सेना वोट मांगण ने। अब मेरे आ कोन समझ में कि आ दिशा ठीक है कि आ दिशा ठीक है। अब वोट मांगण ने किसी दिशा में जाणो चाहिए मने? आ चौधरी, इयां के करे यार, मन्ने कठे ले जाओ थे चक के? चुपचाप चाल जा, तन्ने आण आळे विधायक ने लेके जाण आ रहा मैं। हाँ भी रूपनाथ। हाँ, मन्ने हण जाके बतायो के विधायक जी याद करे पुराणियां। अब हमको जाके मिल लिया आपां, के हाल चाल है? हाल चाल ठीक है। चुनाव भागदौड़ में फिर तू भी शामिल हो रह्यो है। मेरे ये जी में आगी के चल आपां के भर द्यां पर्चो, कई दिन हाथा जोड़ी कर ल्यां आपणे के। अरे तन्ने हाथा जोड़ी करण की कठे जरूरत है यार, तेरे तो शुरू में ही बहुत मस्त है, मैं कहूँ। बस गुरु गोरखनाथ की कृपा है, घूमां दुनिया, सलाई फेरां लोगां का, बेचे बगा मामलो है। अरे बता मेरे लायक के सेवा? बात ये है, वो चौधरी है जको तन्ने चुनाव में खड़्यो करा के आप अब कह के मैं खड़्यो हूँ, तू बैठ जा। धोखो कर लियो चौधरी। धोखो कर लियो। हाँ। आ कोई अच्छी बात तो है कोनी। हाँ, ना, ना, आपकी ठीक है, तो इंगो जको बदलो है, वो आपां लेवांगा। आपां कियां लेवांगा चौधरी? जका तेरा नासमझ का वोट है, हाँ। बे तू मने कियां करके दिरा दे, और मेरी जीत हो जाएगी, तेरो बदलो पूरो हो जाएगो। आ बात मेरे जच्ची कोनी यार। अरे माना यार, रूपनाथ भी तेरा धर्मेला है भी सके, पर यार कोई 5-4 लाख दे रखे तो कोई बात कोनी, मैं तन्ने 5-4 लाख तो बे दूंगा, अगर 2-4 लाख और दूंगा, कठे मांगण की जरूरत पड़े यार तन्ने। चौधरी, तैं मन्ने के हड़का में ले लियो, मैं 62 केजी को हूँ। मैं बिकण वाला कोनी चौधरी। आपणे तो बस जी में आगी, ना आपां चौधरी साहब गद्दारी करां, आपां बींगे सामने बागी होस्यां, और ना आपां पीसा ऊं बिकां। कोई और काम हो तो मन्ने बता दे चौधरी, आज। अरे वजन आली भार आली कोई बात ही कोनी यार, बात तो सुण पहला पूरी। मैं मान सम्मान 10 रुपया देणा चाहूँ तन्ने। अब मान सम्मान चौधरी आज ताई मेरो कणी करियो कोनी, अब मैं निर्दलीय खड़ो होण लाग्यो हूँ, जणा लोगां का मान सम्मान जाग्यो है। चल ठीक है चौधरी, मन्ने इसे मान सम्मान की जरूरत कोनी, देखो कोई खरीद फरोख्त, मन्ने तो राजनीति में एलर्जी सी होगी यार। चौधरी, बियां ही तन्ने के बां लोगां समर्थन दे राख्यो, जका अड़े दारू सट्टा को काम करे, बाने तू छुटा छुटा के ल्यावे थाणो। चुनाव जीतण खातर बदमाश भी चाहिए, गुंडा भी चाहिए, दारूखोरिया भी चाहिए, हर एक तरिया का आदमी चाहिए। राजनीति करनी बहुत औखी है रूपनाथ। ए 5 साल है जका मन्ने राजनीति करण दे, तू कियां करके मन्ने समर्थन दे दे। चौधरी, बात तेरी सुण सुण के नी मैं आप भावुक हो गयो यार। चुनावां में गुंडा चाहिए, बदमाश चाहिए, दारूखोरिया चाहिए, जणे यार इसी राजनीति ना हूँ तो छोड़ ही दे तो ठीक है। फिर इयां कर कर के जका जीतेड़ा है, फिर न्याल के करेगा आगे। ले चौधरी ठीक है, मेरी राम राम है, मेरे बस की बात कोनी यार, मन्ने तो नफरत सी होगी राजनीति में। और रूपनाथ तो को माने? रूपनाथ ने मनाणे को एक तरीको और है। वो के? चौधरी राम राम। हे मन्ने जांच पड़ताल करके बताओ भई के सर्वे चाले चुनावां के रंग महल में, के? जांच पड़ताल होड़ी है, म्हारे तो रंग महल विधानसभा में चौधरी पार है। ये घंटा जीतेगो यार चौधरी, पुराणी एमएलए जीतेगो। अरे यार, के बात करे यार, चौधरी काम कितो करे यार, खाळां, सड़कां, नहरां, 100 काम करवा दियो यार। के घंटा करे काम बता, के नहरां में बे पीसा खा गया, सड़कां में बे खा गया। भट्टी तन्ने ठा कोनी यार, काम करे यार चौधरी। मेरी बात सुण। अरे ओ भाई, राजनीति के चक्कर में आपां ने कोनी लड़नो नी। अरे चालता ही हर किसी पार्टी ने दूसरी पार्टी ने समर्थन दे दे, आपां क्यां में लड़ां भाई, आं खातर है। ताऊ जी साची कहे, आप वोटां चक्कर में राड़ ना करो। साची कहे? फेर मैं यार राजनीति के चक्कर में आगे महावीर चौधरी सागे राड़ कर बैठ्यो यार। रूपनाथ है, तैं महावीर चौधरी सागे राड़ करके नी अच्छी बात कोनी करी। ई राजनीति खातर तू यार भी महावीर चौधरी सागे इतो पुराणो धर्मेलो लड़ाई कर ली, तन्ने शर्म आणी चाहिए यार। सही बात कहे। बहुत सही बात कहे। ठीक बात कहे। आपां तो साची कहां, किने पार्टी अच्छी लगे तो पार्टी ने वोट दियो, किने कोई नेता अच्छो लगे तो नेता ने वोट दियो, और किने कोई अच्छो नहीं लगे तो नोटा वालो बटन दाब दियो, पर वोट जरूर कर गया। और इयां लड़ो ना आपस में। ए नेता किंगा ही कोनी, ए तो एक हो जाएगा, काल ने पार्टी छोड़ देगा और बदल लेगा। आपां क्यों लड़ां यार आं खातर? सही बात। अब मैं समझ गयो, मेरे आगी मोटी मोटी कहानी समझ में। राजनीति तो बड़ी कुत्ती चीज है। अरे रूपनाथ, घर पड़वा दिया, धर्म पड़वा दिया, भाई भाई ने लड़ा दिया। आ राजनीति बड़ी कुत्ती बीमारी है, या कैंसर भी खतरनाक है। इमें रिटायरमेंट कोनी है रूपनाथ, यूं मरे ही लारो छूटे। अरे बिल्कुल सही कह रूपनाथ तो। रूपनाथ जी, आदमी को और चीज को तो लागे कीड़ो, राजनीति को लागे डब्बो कीड़ो। मैं समझ गयो, ठीक है। राजनीति बड़ी कुत्ती चीज है यार, अब समझ में आई है मेरे। ओ महावीर चौधरी मेरो धर्म को भाई, मेरे सुख दुख में काम आतो, मैं ही राजनीति के चक्कर में आके भाई सागे बिगाड़ ली यार। ना ना, आपां बीने समर्थन द्यांगा, बींगे सागे ही रहांगा, छोड़ो, आपां गलावंडो काढ़ के फेंकांगा। आ थे कुण हो चौधरी हो? तैं म्हाने कोनी पहचाण्यो? म्हे महावीर सिंह मंत्री का आदमी हां। अच्छा, अरे मैं तो आप यार मंत्री कने आण लाग रियो भई आपां धर्म का भाई ने मंत्री ने कह्या के समर्थन दे द्यां, मैं थारे सागे हूँ। तैं मंत्री महावीर चौधरी के सामने चुनाव लड़ने की कोशिश करी है, तन्ने मारने खातर भेज्यो म्हाने। अरे विनोदा, तेरले गांव की रिपोर्ट सही कोनी आवे। गांव में डोर टू डोर करो, एक एक बंदे कन जाओ, एक एक वोट कन जाओ। तन्ने बेरो है चुनाव तण रियो है, अरे इयां ढीला पड़ोगा तो कियां पार पड़ेगी? ना ना, मैं पूरी गाड़ियां लगा राखी है, तेल पाणी खर्चो सब दे राख्यो है म्हाने, चिंता ना करो, मैं ड्यूटी पूरी दूंगा। तू तेरलो बूथ संभाल, और थे थारलो बूथ संभालो। लाग रहा चौधरी साहब, लाग रहा बूथ पर। चौधरी राम राम। राम राम, राम राम। अरे रुकनाथ, तू? मेरी सुण बात, तैं आ के करी यार मेरे सागे? मैं कोई पर्चो भर के गुनाह कर्यो तो बता। अब मेरो भी अधिकार है यार चुनाव लड़नो, सारी दुनिया कोई लड़ सके। मैं वोट मांगण झुग्गी हूँ इन्ने निकलूं, मेरे आगे गंडासा आला आ जाए, मैं इन्ने निकलूं, मेरे आगे दबूक लेके आ जाए। अब तो मेरे लारे गाड़ी लगा दी, मैं क्यों बड़ी मुश्किल हूँ मैं जान बचा के आयो हूँ। के मैं चौधरी का आदमी यार, तू चौधरी सामने चुनाव लड़े, तेरे ने मैं गच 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 काट द्यां, मन्ने ये धमकी दी चौधरी तेरे बंदा। ए सब राजनीति हथकंडा होवे रूपनाथ, मने बदनाम करण की साजिश है एंटी पार्टी की। अरे मैं ही तेरे लारे गुंडा लगा सकूं के तू मेरो धर्म को भाई हो। अरे मैं तो तने समझायो भी तेरे बूते की बात ही कोनी, चुनाव ना लड़, तू जाण के अब सिर ऊखळी में दे है, तो मेरे कने इलाज है ई बात को। अरे इत्तो रिपियो लागे, आदमी चाहिए, कार्यकर्ता को जोर चाहिए रूपनाथ, पर तेरे पल्ले के है? तेरो जोर तो मेरी वजह हूँ हो, सलाहकार हो, जद तने लोग पूछता, अब तेरो बठे के है? अब तू आज मेरे पर है ब्लेम लगावे भई मैं तने जानूं मरवाणा चाहूँ, मैं कोनी मरवाणा चाहूँ तने जानूं। चौधरी, इंगा सामने बात हुई कि तू चुनाव लड़ जणा मैं चुनाव लड़ने की तैयारी करी। अरे अब तैं मरवाने की तैयारी कर ली, बता। मेरी बात सुण, जद ई सीट रिजर्व सीट में तेरो अधिकार बणे हो, तू क्यों, तू मेरे हूँ सारा हूँ ज्यादा विश्वास पात्र हो तो तने ही टिकट दिराऊं। अब जब सीट ही सामान्य होगी तो चुनाव तो मैं ही लड़ूंगा। और बाकी रही तू बात के गुंडा की, बे गुंडा कुण है, मैं सारा ने पिछाणू एक एक ने। साणे बांगे तेरा बेली है, बांगे गुड बेली है। अरे गुड बेली कोनी मेरा, बे एंटी पार्टी आला लगाई है भई रूपनाथ को तो करा द्यां कत्ल, ओ मर जाएगो, जे महावीर चौधरी पर नाम लाग जाएगो, भई इल्जाम है, तो वो भी अंदर जाएगो। बे तो एक तीर हूँ दो शिकार करण लाग रहे हैं। तन्ने के बेरो, तेरो सुरमा बेचेड़ो, तन्ने राजनीति को के बेरो, बेमतलब की बात करण लाग रह्यो है। अब मैं समझ गयो चौधरी के भाई आपां दोनों भाइयां ने लड़ाणा चावे। अब बांगी मां आगी, बांगी उम्र बधे, बांगी बोली सारी, हैं? अब मेरे समझ में आगी चौधरी। अब मतलब ई राजनीति के मां लोग के है कि लड़ावे ज्यादा है, अब भिड़ावे ज्यादा है। आपको कांटो काढ़ने के चक्कर, अब पचासों सालां की यारी है आपणी, अपन तुड़ा लिया। ठीक है चौधरी, तू और मैं धर्म का भाई, मेरे अकल आगी समझ में कि जे न्यारा न्यारा रहा तो लोग आपणो फायदो उठा जे तने मैं मरवा देता तो इल्जाम मेरे पर आतो, भई ओ महावीर चौधरी के सागे रहतो, बींको कहणो कोनी मान्यो और पर्चो चक्यो कोनी, बणी को कत्ल करा दियो, तो मेरे पर मुकदमो होतो 302 को दर्ज, मैं भी अंदर जातो, बे आप ही आप एमएलए बण जाता कोनी। हाँ, अब बात साची है चौधरी। अब अक्कल काम ले, अब जाके पर्चो चक दे और मेरा समर्थन में बैठ जा। चौधरी, एक रोळो है छोटो सो यार। के रोळो है? मने पर्चो भरणो तो आवे चौधरी, मैं भरी आयो, मने चकणो कोनी आवे, कियां चकणो है? अरे चकणो के है गूंगा भाई, टाइम के हो रह्यो है? 5 बजे ताई को टाइम है। आज लास्ट तारीख है। अरे लास्ट, अरे सुण, 20 मिनट बचे है, अरे तू पूग जाओगे बेटा। 20 मिनट में मैं जा बड़ूंगा चौधरी, मैं होले सी दफ्तर में जाके पर्चो मेरो पाछो काढ़ ल्याऊंगा जरड़ दई। आपां दोनों एक हां, मैं थाने समर्थन देऊं और बिंगे बाद में वो थारे सामलो कैंडिडेट है नी, मैं क्यों मैं छंड दूंगा बिने, बिंगा फिल्टर पाड़ दूं मैं। हेलो। ओ रूपनाथ आवे, वो मेरे समर्थन में बैठ गयो और आपको पर्चो चकणा चावे। अरे कागज कार्रवाई पूरी करा दे अभी। जा भाज जा धड़ा छन, भाषण ना दे। गाड़ी वो तंबू का सागे ले जाऊंगे। जा ले जा, मेरे सिक्योरिटी। अभी नहीं लो मारी तो। अरे जाइयो, फटाफट गाड़ी मोड़ो, टाइम कोनी। अब फटाफट चलो यार। चौधरी, मैं तेरे सागे हूँ, तू चिंता ना करी, बिल्कुल मैं यूं गयो, पर्चो चक के यूं आयो वापस। रंगमहल सीट से एक विशेष खबर। जी हाँ, रूपनाथ ने अपना पर्चा वापस ले लिया है। रूपनाथ और महावीर सिंह मंत्री की नाराजगी हुई दूर। भरी सभा में रूपनाथ कल देंगे समर्थन महावीर सिंह चौधरी को। तेरे नाल नसीब मैनू जिंदगी दा साथ वे, तेरे बिना दिल दियां सदरां उदास वे। मैनू हंजुआं चों डुबणू, हंजुआं चों डुबणू बचाऊ कौण वे। आपां दोवें रुस बैठे तां मनाऊ कौण वे। जे आपां दोवें रुस बैठे तां मनाऊ कौण वे, हाँ, मनाऊ कौण वे। मैनू की मनाउणा सी वे, तू भी रुस चलेया। मैनू समझाउंदा सी तू आप उठ चलेया। जग वेखदा तमाशा, वेखदा तमाशा, गल लाऊ कौण वे। आपां दोवें रुस बैठे तां मनाऊ कौण वे। जे आपां दोवें रुस बैठे तां मनाऊ कौण वे।